हमर कतेक सुघर गाँव हो, हमर कतेक सुघर गाँव, हमर कतेक सुघर गाँव, ये हमर कतेक सुघर गाँव, जइसे लक्ष्मी जी के पाँव। हमर कतेक सुघर गाँव, हमर कतेक सुघर गाँव, जइसे लक्ष्मी जी के पाँव। हमर कतेक सुघर गाँव। रुक तो बिंदिया रानी, रुक तो बिंदिया रानी, लकर धकर का परे हे, लकर धकर का परे हे, पाछू जाबे पानी ओ रुक। अरे रुक तो बिंदिया रानी, रुक तो बिंदिया रानी। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जइसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत हन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। संगवारी हो, आज हमर बीच में बैठे हे हमर छत्तीसगढ़ के धरोहर, हमर बात करन तो छत्तीसगढ़ के जाने माने सुप्रसिद्ध लोक गायक, लोक कलाकार माधव चंद्राकर जी हवे हमर बीच में। और इखर मन के गीत संगीत ला हमन बात करन तो काफ़ी समय से सुनत आत हन, एक से बढ़कर एक कई सुग्घर सुग्घर गीत हमन ला सुने बर मिलथे। आकाशवाणी के बात करन, चाहे वो कैसेट के दौर के बात करन, बहुत सारा गीत हवे। सारा कुछ ला हमन ह जानबो, इखर व्यक्तिगत जीवन के बारे में भी चर्चा करबो, गीत संगीत के बारे में भी चर्चा करबो। तो आप मन बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। तो अब देर न करते हुए सीधा हमन ह गोठ बात करथन माधव चंद्राकर सर जी से। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। हाँ, राम राम हे, जय जोहार हे सबला। जी। सर, सबले पहले आप मन से हमन ह ये जानना चाहबो कि आप मन के जो है जनम जो है कहाँ के हरे, कब के जनम हरे, एला बताओ, और शिक्षा के बारे में बताओ। मैं जनम मोर होय 1956 मा, आज मैं 65-66 साल के हो गए हौं, लेकिन गीत संगीत की दुनिया मा मैं हा लगभग छठवीं सातवीं पढ़त रहें, तेन समय के उम्र से गीत संगीत के दुनिया में जुड़े हुए हौं। जी। और मैं तो कॉलेज में नौकरी करत रहे हौं, मैं लाइब्रेरियन रहे हौं, मैं एम.लिब के कोर्स करे हौं और जिंदगी के 40 वर्षों तक विभिन्न कंपनियां और गवर्नमेंट नौकरी करते हुए अभी वर्तमान में रिटायर होकर के बैठे हौं। और आप मन के जनम कौन गांव होय हे सर, कहाँ? हाँ, मोर गांव आय यही जांजगीर चांपा जिला के रेमंड फैक्ट्री के तीर में परसदा नाव के गांव हे, उहाँ मोर जन्म स्थान हे। जी, अच्छा। तो आप मन हा ये बताते हो कि जैसे आप मन के जो है बतात हो, अपन काफ़ी समय से जो है आप मन हा ये संगीत के क्षेत्र से जुड़े हुए, कला संगीत के क्षेत्र से। शुरुआती दिन के हम बात करबो तो बचपन से आप मन के ये क्षेत्र से जो है आप मन के रुचि रहिस हे, कैसे टाइप के जो है फिर कदम आगे बढ़िस हे कला संगीत के क्षेत्र में? अब यह चूँकि माता पिता के धरोहर के रूप में ही ओकर माध्यम से गीत संगीत सुनौं, तो ओकर से मोरो अंदर गीत संगीत ह पनपे लगिस। महूँ ह फिर नवधा रामायण के माध्यम से विभिन्न गांव में जा जा करके बाल्यावस्था से ही कई गांव में गीत संगीत गाते हुए धीरे धीरे मोर पढ़ाई जब शहर की ओर आ गे, तो शहर में आ करके फिर मैं अपन फुलवारी लोक रंग अउ कई संस्था, नवा अंजोरी, हमर बहुत से कलाकार साथी बद्री सिंह कटरिया, रामनारायण ध्रुव, विजय सिंह ठाकुर गढ़ेवाल जी, ये सब के माध्यम से हमन एक पार्टी के भी गठन करके कार्यक्रम ला संचालित करत रहे हन। तो धीरे धीरे, धीरे धीरे ये सब कार्यक्रम ला करते करते फिर आकाशवाणी रायपुर के माध्यम से फिर वहाँ के कला जीवन में भी मैं प्रवेश करें और वहाँ पर मैं जितना छत्तीसगढ़िया जो गीत होथे, जी। जो धरोहर के रूप में जोन गीत ला हमर जीवन से जुड़े हुए, माटी से जुड़े हुए, ऐसे गीत संगीत के साथ फिर मैं अपन गीत की शुरुआत करें। जी। आप मन के परिवार में भी जो है कला संगीत के जो है कला के एक माहौल रहिस हे, तो का आप मन के जो पिताजी से मन ला, आप मन ला कैसे टाइप के जो है सीखे बर मिले, का कुछ रहा है, एला बताहू आप मन ह। अब घर म दिन भर गीत संगीत के माहौल बने रहे, तो पिताजी तो मोर मुख्य रूप से लोक कलाकार रहिसे, जी। मांदर बजावंय, नगाड़ा बजावंय, तबला बजावंय, तो घर म आए दिन रास, गम्मत, ये सब के माहौल बने रहे। तो उकर मन से जब हमन सुनन, तो हमू मन ला इच्छा होवय कि वो घर के माहौल से हमू मन गातेन बजातेन और गावंव बजावंव, तो पिताजी मोला प्रोत्साहित करंय। तो ऐसे करके घर के ही माहौल से मैं ह इतना दूर तक पहुँचे। और धीरे धीरे मोर गीत संगीत आज 65-66 वर्ष तक मोर बेटी आइच अलका चंद्राकर, ओ बीच में बहुत से अउ कलाकार मन आइन, शांति यादव, इंदिरा चंद्राकर, विद्यावती चंद्राकर, ये सब भी आइन, लेकिन मैं मुख्य रूप से आगे मोर गीत संगीत ह बढ़िस, त मोर बेटी अलका चंद्राकर के माध्यम से आज आप मन सब जानत हव। और एकर ले खुशी का हो सकथे कि लइका के नाव म दाई ददा के नाव ल जाने जाए, तो एकर ले बढ़कर खुशी माता पिता ल का होथे? जी, बिल्कुल। तो वही खुशी प्राप्त होवत हे और बस जिंदगी आनंद के साथ चलत हे दिलीप भाई। जी, जी। सर, आप मन के पिताजी और माताजी के का नाम हे? हाँ, मोर पिताजी के नाम रहिसे तुकाराम जी, वो गांव म रहें, और मोर माताजी रहिन हे रामबाई। तो ये माता पिता तो अब स्वर्गवासी होए, वो मन ला 16-17 साल हो गए हे, तब तो नहीं हे। और मैं ही यहाँ बिलासपुर में रहत हूँ और मोर लोग लइका बाला तीन नोनी हे, एक बाबू हे, सबके बर बिहाव कर करके चल दे हे। बस अइसने राम भजन करत, गीत संगीत में गावत दिन ल गुजारत हूँ भाई रे। आप मन के भाई बहिनी होथव सर? हमन पांच बहिनी हन, तीन भाई हन, सबो अपन अपन घर में मस्त हैं, सबो पूरा मोर माई पिल्ला, मोर ससुराल पक्ष भी है और ए तरफ के जतका मोर घर है, वो सब गीत संगीत से जुड़े हुए लोग हैं। जी। तो हमन बात बात में गीत संगीत के आयोजन घर में होत रहथे। सबके घर हारमोनियम, पेटी, तबला, सबो गात हन, सबो बजात हन, घरे घर बैठ के ओकर आनंद लेत रहथन। अब्बड़ आदमी जुर जाए, ओकर मजा ले, ऐसे कोई जरूरी नहीं है। जी। हम आनंद में हन तो सब आनंद में है। जी। वही भाव लेकर के आगे गीत संगीत के जीवन ह चलत हे भाई रे। जी, बिल्कुल, आप मन के गीत संगीत ला हमन बचपन से सुनत आत हन, अउ आज आप मन हमन ला आप मन के बीच में बैठे के मौका दे हो, हम अपन आप ला सौभाग्यशाली मानथन सर। जेन गीत संगीत ला हमन आकाशवाणी में, टीवी मन में देखन सुनन, तो आज स्वयं साक्षात बैठे हन और स्पेशली मैं चाहत हूँ कि आप मन हमर दर्शक मन ला एक आध गीत सुनाते हो आप मन के, जो आकाशवाणी में काफ़ी जो है बजथे, हमर कतेक सुघर गाँव करके। अच्छा। बहुत मोर एकदम बात करूँ तो बहुत फेवरेट है ये गीत हरे सर। हाँ, हाँ। और दर्शक मन कहीं ना कहीं देखत हो तो उहू मन कहत होही कि एक आध गीत सुनातिस सर ह, हाँ। फिर जारी रखतेन गोठ बात ऐसे। बहुत सुंदर, बहुत सुंदर। अब एक गीत ला तो मैं पहली गात रहे हूँ आकाशवाणी में, अब अलका चंद्राकर से भी एक गीत ला गवाए हूँ। जी। अब ओकरो यूट्यूब चैनल में एक गीत है, ओकर आवाज से आवत है। जी। पहले आकाशवाणी से मैं गाए, आप कहत हो तो मैं गुनगुना देत हूँ। हमर कतेक सुघर गाँव हो, हमर कतेक सुघर गाँव, हमर कतेक सुघर गाँव, ए हमर कतेक सुघर गाँव, जैसे लक्ष्मी जी के पाँव, हमर कतेक सुघर गाँव, हमर कतेक सुघर गाँव, जैसे लक्ष्मी जी के पाँव, हमर कतेक सुघर गाँव, हमर कतेक सुघर गाँव हो। क्या बात है सर, वाकई में आप मन के गीत में बात करूँ, अतेक सुघर सुघर गीत आप मन हा गाए हो, ऐसे लगथे कि सबो गीत ला जो है एक साथ आप बैठ के सुन लेतेन ऐसे करके, वाह, वाह, वाह। पर वो तो संभव नहीं है। सर, हमन बात करबो आकाशवाणी में, जैसे आप मन के जो चयन होइस हे, का कुछ जो है प्रक्रिया रहिस हे, कतेक कठिन रहिस हे आकाशवाणी में, या फिर आसानी से आप मन हा प्रवेश करे हो? पहले स्वर परीक्षण वगैरह के माध्यम से बहुत से कलाकार के टीम बुलावें, और ओकर बाद सब कलाकार मन ला स्वर परीक्षण करके जो योग्य कलाकार रहे, ओला वहाँ स्थान मिले। तो हमन लगभग 15-20 साल तक आकाशवाणी के कलाकार के रूप में स्थापित रहे हन। फिर अलग-अलग कलाकार भी मोर साथ जुड़त गइन, तो ओकरो मन के भी ऑडिशन, ओकरो मन के भी स्वर परीक्षण करा करा के उहू मन ला ले लेके आगे बढ़त गए। ओमा डॉक्टर रामनारायण ध्रुव भी मोर संगवारी बन के सामने आइच। ओकरो भी गीत संगीत रचनाकार के रूप म उहू हा एमा अपन मोर संग म योगदान दिस। फिर धीरे से ओकर बाद तहाँ दूरदर्शन करके आई। तो यही हिसाब से बहुत साल से आकाशवाणी से जुड़े हुए मैं कलाकार हूँ। जी, जी। सर, जैसे शुरुआती दौर के हमन बात करबो, तो कैसन टाइप के जो है आप मन जब कार्यक्रम दे बर जाओ गांव-गांव में, का कुछ माहौल रहे, का कुछ जैसे गांव के मन ह जब देखे बर आतिस कार्यक्रम ला, कैसन टाइप के उखर मन के रिस्पॉन्स रहे, ओ दौर के अनुभव ला अपन बताते हो सर? बहुत सुंदर उस समय के माहौल रहे। हर कोई व्यक्ति बड़ा शांत चित्त हो करके और बड़े आनंद के साथ छत्तीसगढ़ी लोकगीत संगीत ला सचमुच म एक अपनावय। अब तो बड़ा कठिन दौर आ गए हे, थोड़ा सा गीत संगीत के स्वरूप ह थोड़ा सा बिगड़ गए हे। अब भाड़ भेसर गीत के माध्यम से अब गीत संगीत के छत्तीसगढ़ियापन ह बिगड़त जात हे। जी। ओकर हमला बड़ा गंभीर चिंता हे। नहीं तो वो समय जब हमन रहन, तो जतका हमर जिंदगी से जुड़े हुए गीत, वो सब गीत ला करन, गांव के आदमी शांतिपूर्वक बड़ा आनंद के साथ, जैसे सुनना चाहिए श्रोता ला और जैसे प्रस्तुत करना चाहिए कलाकार ला, वो टाइप के तालमेल बन के वो समय के जिंदगी ह रहे। जी, जी। सर, आप मन हा संगीत के अउ कुछ शिक्षा ले हो अलग से? संगीत के तो मैं कोई शिक्षा ले नहीं हूँ, बस बचपन से ही माता पिता के माध्यम से जो प्राप्त होइस, अपन हाथ में हारमोनियम, तबला, मांदर, नगाड़ा आदि सब बजाते हुए ऐसने लोकगीत विधा में ही संगीत ला स्वयमेव मैं अपन ओर से ओला धारण करें, प्राप्त करे हूँ। मैं कोई अलग से शिक्षा प्राप्त नहीं करे हूँ। जी, जी। सर, एक दौर जब हम बात करें तो कैसेट के दौर भी आए रहिस हे, जो वो समय भी आप मन के बहुत अकन गीत ला हमन सुने हन, कैसेट के दौर रहिस ता, अउ हिट ऊपर हिट गाना आप मन हा अलका दीदी मन के घलो गाए रहिन हे। तो वो दौर के मोला एक गीत अउ याद आथे, रुक तो बिंदिया रानी। हाँ, हाँ, हाँ। बड़ा सुघर गीत हे सर, वो भी है। थोड़ा सा गुनगुनाते हो, कहात रहे, फिर जारी रखते हैं। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, वो समय मैं हा मटमटहा गीत गावा हूँ। जेला मटमटहा कथे हैं छत्तीसगढ़ी में। तो वही, जेला आप रोमांटिक कथा, वही है छत्तीसगढ़ के मटमटहा गीत है। तो मोला वो बहुत अच्छा लागे, मोर संगवारी बद्री सिंह कटरिया जी लिखे रहिन हे। अब आप कहत हो तो मैं ओकर एक लाइन गुनगुनात हूँ। अरे रुक तो बिंदिया रानी, रुक तो बिंदिया रानी, रुक तो बिंदिया रानी, रुक तो बिंदिया रानी। लकर धकर का परे हे, लकर धकर का परे हे, पाछू जाबे पानी ओ रुक। अरे रुक तो बिंदिया रानी, रुक तो बिंदिया रानी, आहा, रुक तो बिंदिया रानी, रुक तो बिंदिया रानी, रुक ना। रुके के मन नहीं करा सर, गाते रहो, ऐसे लगत हे। हाँ, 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 हाँ। आप मन ह बचपन में कैसन टाइप के स्वभाव के रहे, एला बताओ सर, आप मन हमर दर्शक मन ला। बस इसने सरल सीधा स्वभाव बने रहे। और कलाकार कभी भी स्वभाव से रसमय होथे, ओकर जिंदगी ह रसिक स्वभाव के होथे। तो हर कोई ला रस लेना और रस देना, ये कलाकार के स्वभाव है। वही स्वरूप में अपन जिंदगी ला काटत गए हन और हर कोई अच्छा लागथे। हम अच्छा हन तो सब अच्छा है भाई। जी, जी। तो कलाकृति तो यही संस्कृति है। मोर में जैसा संस्कार है, ओकर कृति ओकर साथ बने है, ओकरे नाम संस्कार कृति है। वो वही संस्कृति है और वही संस्कृति में जियत, आगे बढ़त, जिंदगी ला चलत जात है। जी। ज़्यादातर गीत मन में संगीत आप मन के ही रथे, और बात करबो तो गीत के जैसे आप मन हा रचना स्वयं करथो कि अउ जो है साथी कलाकार मन? पहली तो कुछ ऐसे ऐसे गीत रहिसे जो हा माता पिता के माध्यम से धरोहर के रूप में प्राप्त होइस, जैसे हाथ में तुतारी धरे, खांध में नागर जूड़ा, वो हमर माता पिता मन गावंय। कभी ये धन धन रे मोर किसान, विप्र जी के गीत हे, मोर भारत माँ के माटी, ये सब गीत धरोहर के रूप में हमन ला प्राप्त होत गइस। और रचना विशेष करके मैं ह नहीं करे हूँ, रचना ज़्यादातर रामनारायण ध्रुव, ओकर दोनों बैठ करके हमन जोड़ी के रूप में रचना के संगीत, सुर, साधना ला एक साथ मिल के करथन। और अलका ओकर आवाज़ देथे अब के समय में, और ओकर द्वारा अब जो प्रस्तुत होथे, तो वो रामनारायण ध्रुव और मोर, ये दोनों के ही एक दूसर के भागीदारी है ओमा। जी, बिल्कुल, आप मन के जोड़ी जो है आज भी लगातार बरकरार है और लगातार इसने बरकरार रहा है, हम शुभकामनाएं देना चाहत हन। सर, आप मन नवधा रामायण घलोक भाग 1, 2, 3 बहुत अकन आप मन ह निकाले हो। वो एक दौर रहिसे जब आप मन के जो है नवधा रामायण बड़ा जो है धूम मचाए गांव-गांव में, और जब कुछ घर में जैसे कार्यक्रम होतिस छट्ठी या कुछ भी, तो बिल्कुल सुनाई देतिस। नवधा रामायण के बारे में हम जिक्र करना चाहबो, ओकर अनुभव बताओ। हाँ, अभी नवधा रामायण तो हमर मन के बचपन से ही नवधा रामायण ह हमर अंदर में घुसे हुए है। हम रामायण से ही उठ करके अन्य लोक कलाकार बनेन, तो एकर सेती नवधा रामायण ह रच बस गए है। और ज़्यादातर मैं रामायण के गाना में टीका के काम ज़्यादा करे हूँ मैं, तो टीकाकार के रूप में रहे हूँ। लेकिन जब मैं गावां रामायण, तो वो जो गीत जेला बाद में मैं ध्रुव जी ला कही के वो गीत ला करें, ओकर कहिया तो मैं एक लाइन गुनगुना के बतात हूँ। हाँ। तोला बंदा ओ कौशल्या महतारी, तोर कोरा मा राम खेलत हे, तोर कोरा मा राम खेलत हे, दे दे के किलकारी ओ, मैं तोला बंदा ओ कौशिल्या महतारी, मैं तोला बंदाओं हाय, कौशिल्या महतारी। अइसने बहुत से गाना हमर रामायण के गावन। आज तो कैसेट हमर मन के सात-आठ भाग म कैसेट निकल गे। अभी अउ अभी नवा नवा करइया हन। जी, जी। और अभी बहुत जल्दी एक नवा अउ भाग आही हमर मन के। तो अइसे करके नवधा रामायण ह तो हृदय के अंदर के हमर मन के वह उत्पत्ति हे। जी। यह अंदर से निकलने वाली प्रक्रिया हे। एकर सेती एला बहुत प्रेम करथन हमन नवधा रामायण ला, दिलीप भाई। जी, जी। आप सुनत भी हो, बिल्कुल, कि जब हमर हृदय के अंदर से जब कोई बात निकलथे, वो ज़्यादा कलात्मक होथे। और जब सीखे, समझाए और पढ़े लिखे वाला कोई गोठ बात आथे, तो वहाँ केवल माथा तक ही रथे, यहाँ तक उतरे बर कलाकार ला डूबे ला परथे। जी, जी। बचपन में अइसे हमन बात करबो तो कौन से अइसे कलाकार हे जेन ला आप मन ह देखाव सुनाव? जइसे हमन बात करन बॉलीवुड के कलाकार कहन चाहे छत्तीसगढ़ के, कौन ला आप मन ह ज़्यादा पसंद करव? हाँ, बहुत सुंदर। उस समय के लक्ष्मण मस्तुरिया जी रहें, उस समय के केदार यादव जी रहें, जतका पुराना कलाकार हे, उस समय आकाशवाणी में जब रेडियो में गीत चलय उकर मन के, तो रेडियो ला हमन 1 मिनट के लिए भी नहीं छोड़त रहे हन। अतका अच्छा लागय उकर मन के सब गीत संगीत ह। और खुमान साव जी के चंदैनी गोंदा के माध्यम से जो गीत संगीत, लोकगीत ह बाहर आइच, और ओकर से जो हमन प्राप्त करेन, सचमुच मा वो बड़ा द्रोणाचार्य गुरु की तरह ये छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन ला, हर कोई ला अपन वो ज्ञान, बुद्धि, रामचंद्र देशमुख जी के वो जो गीत संगीत हे, वो हमर मन तक पहुँचिस। तेकर सेती ओ समय के जतका पुराना जुन्ना जम्मो कलाकार रहिन हे, वो सब कलाकार हमन के बड़ा प्रिय रहिस। जी, जी। आप मन बिल्कुल हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन के लिए, लोगन मन के लिए बड़ा ही आप मन प्रिय हो। आज भी आप मन के गीत संगीत ला चाव से सुनथे हमर छत्तीसगढ़िया मन ह। सर, हमन बात करबो, आप मन के काफ़ी लंबा अनुभव हे कला संगीत के क्षेत्र में। कहीं ना कहीं हमन ह देखथन, कुछ जैसे ऐसे कलाकार रहिथे, ओमन ह सोचथे कि हम कला के भरोसे ही अपन जो है जिंदगी ला पहा लेबो, ऐसे करके। अउ कई झन कलाकार मन ह कलाकारी भी करत हे और नौकरी चाकरी भी करथे। का कुछ कहना चाहू आप मन एखर बारे में कि कला के क्षेत्र में का कुछ, मतलब, जीवन चल सकथे, एखर अलावा अउ कुछ काम बूता करना चाहिए? आप मन अपन अनुभव बताओ। नहीं, कला के माध्यम से जीवन यापन करना तो अभी के दौर में बहुत कठिन है भाई। छत्तीसगढ़ के जोन क्षेत्र है, वो अपन आप में बहुत सीमित है। दिनों दिन छत्तीसगढ़ियापन ह खियात जावत है। अब हमन कुछ गीत संगीत धरे भी होबो, तो वह कैसे टिकही वह? अउ वो गीत संगीत कला नहीं टिक पाही, तो हम अपन जिंदगी कैसे टिकाए सकबो? कैसे ते जिंदगी ला टिकाए बर हे, तब तो कुछ करे ला परही। ये गीत संगीत तो हमर मन के अब केवल स्वांतः सुखाय के माध्यम से अब जिंदगी ला जिए ला परही। और धीरे धीरे हमर छत्तीसगढ़िया भाव, गीत, संगीत सब नंदात जात हे। और नंदाए के कारण से हमर मन के अंदर एला रोजी रोटी के आधार बनाबो, तो मैं तो सोचता हूँ बहुत उचित नहीं है। एकर अलावा भी हमन ला काम बूता भी करते रहना चाहिए और काम बूता करके भी जिंदगी ला पोख्ता बनाना है, घर परिवार ला चलाना है। केवल कला के माध्यम से जिंदगी चला पाना तो बहुत कठिन होही। सर, समय के साथ हमन देखथन काफ़ी कुछ बदलाव आथे छत्तीसगढ़ी गीत संगीत में घलोक। पहली जो छत्तीसगढ़िया पारंपरिक लोकगीत रहा है, कला संस्कृति और गांव प्रकृति से जुड़े हुए गीत संगीत हमन ला देखे बर मिले। कहीं ना कहीं अब ये जो है दौर में थोड़ा हमन ला कम देखे बर मिलथे लोकगीत मन ह, और अभी जो है अलग जो है थोड़ा हमन ला देखे बर मिलथे, काफ़ी कुछ परिवर्तन नजर आथे। का कहना चाहू आप मन एखर बारे में? बहुत सही, बहुत बढ़िया। लोकगीत, दरअसल में लोकगीत ला तीन प्रकार के रास्ता से चले ला परथे। एक तो कुछ ट्रेडिशनल है, पारंपरिक जो गीत हैं, वो पारंपरिक गीत में कर्मा, ददरिया, ये सब मन अपन परंपरागत गीत के माध्यम से आज भी ओला एक्सेप्ट करे जाथे, आज भी ओला लोग मानथे, ओला सुनथे। और कुछ बनावटी गीत है, और गड़बड़ वही मेर होथे, जहाँ पर बनावटी गीत जहाँ पर पेश करत हे, वहाँ पर अपन मन के बनाथे, पब्लिक के टेस्ट के अनुसार बनाथे, पब्लिक ला अच्छा लगे कहिके सोच के बनाथे, लेकिन पब्लिक ला खराब भी बनाथे वो गीत ह। और ओकरे सेती आज पब्लिक म गीत संगीत ह थोड़ा सा छत्तीसगढ़ियापन ह सुने लायक गीत नहीं रह गे का। ये छत्तीसगढ़िया कलाकार कथे तो आदमी ओला बड़ा कमजोर और हीन भावना की तरह ओला महसूस करथे। अतक काबर हमन गिर जाई भाई? तो हम एला अपन संस्कृति ला, कला ला और अपन जो गीत संगीत के पैटर्न है, ओला बचा के रखही, वो बना के रखही, अउ ऊंचाई दिही एला, जतका ऊंचाई हो सके। चाहे ओमा आप बनावट के भी गीत बनात हव, तो ओमा लोकगीत के संपुट ओमा जरूर डालव, अन्यथा एकदम से फिल्मी गीत के हिसाब से छत्तीसगढ़ी गीत मन ला परोसबो तो गड़बड़ हे। एकरे सेती मैं अपन नोनी अलका चंद्राकर ला मैं कोशिश यही करता हूँ कि बेटा, लोकगीत ही एकर माध्यम हे, और लोकगीत में एक तोर मीठी आवाज़ के साथ शास्त्रीय विधा, ये तीनों ला मिला करके जोन स्वरूप वो जोन हे, ओहर बरकरार रहे और साफ सुथरा सब घर में सुन सकें, घर परिवार बैठ के ओला देख सकें, ऐसे सुने और देखे लायक गीत के अभी कोशिश करथन हमन, दिलीप भाई। बिल्कुल, बिल्कुल। आप मन के गीत में, आप मन के यहाँ के जो है, हम बात करन अलका दीदी के यहाँ के गीत में बिल्कुल पारिवारिक गीत रहिथे और पारंपरिक गीत हमन ला सुने बर मिलथे, एमे कोई दो मत नहीं है। सर, आप मन बहुत अकन गीत गाए हो, कहीं ना कहीं आप मन के एकदम पसंदीदा गीत होहीच, जेला कभी एकांत में गुनगुनात होहू, तो वो गीत ला आप मन हा हमर दर्शक मन ला घलो गुनगुनाते हो और वो गीत के बारे में बताते हो कि आखिर आप मन ला वो गीत काबर पसंद है, कौन सा गीत है? ज़्यादातर गीत तो मैं प्रकृति से जुड़े हुए गीत मोला बहुत पसंद आथे। जी। खेती खार के चाहे गोठ हो, चाहे जिंदगी के जुड़े हुए जो कर्म हे, ओकर से जुड़े हुए गीत। ओमा मैं अलका ला एक गीत गवाए, वो गीत मोला बहुत बचपन से मैं गात रहे हूँ ओला। अब बतर के दिन आगे रे सुवना, कहि देबे पिया ला संदेश, कहि देबे पिया ला संदेश, कहि देबे पिया ला संदेश, कहि देबे पिया ला संदेश। अब बतर के दिन आगे रे सुवना, कहि देबे पिया ला संदेश। मोला बचपन से एला अच्छा लगे, एला मैं सुने रहे हूँ कोई सियान व्यान मन सो। अब वो कौन लिखे, काकर लिखे, मोला नहीं मालूम, लिखे कि या निकल के आए, लेकिन ये गीत ला मैं हा आज भी गुनगुनात रहता हूँ। ये गीत ला, अपन मन के ये गीत ला अलका सो गवा के ही छोड़े। वो बहुत प्यारा गीत अलका गाइच एला, अच्छा लागिस। तो ऐसने बहुत से गीत हे जो छत्तीसगढ़ के माटी में दबे हुए हे, आज भी हमन ओकर खोजे ढूंढे बर गौरा गौरी, बर बिहाव, होली, जतका पारंपरिक गीत हे, आज भी हम कोशिश करथन कि वही माटी के दबे हुए गीत ही हम ओला लाई बाहर, और वही गीत आप ला देखे बर और सुने बर मिलही। अब तो हमर मन के आवाज़ नहीं है, हमन केवल खोजकर्ता हो गए हैं, और वो खोज ला अलका अब हमन के सार्थक करत है अपन आवाज़ के माध्यम से। कभू ओकर से भी भेंट कर दियो भाई, बिल्कुल, अच्छा लागी। सर, आप मन के और दीदी का आशीर्वाद ही तो ओकरो मन के पास जाबो, वाह, वाह। भेंट करबो, दर्शक मन ला घलोक मिलवाबो। सर, आप मन हमर छत्तीसगढ़ के धरोहर और निश्चित रूप से कहीं ना कहीं आप मन के गीत संगीत हमर छत्तीसगढ़िया मन के अंदर, दिल के अंदर में बसे हुए हैं। सर, जाए के बेरा होवत हे, जात जात आप मन के चाहने वाला ला, हमर चैनल के देखइया जम्मो श्रोता संगवारी मन ला का कुछ संदेश देना चाहो? लोक संगीत से जो है अभी जो दूर हो जात है, अभी के युवा पीढ़ी है, का कुछ आप मन कहना चाहो? बहुत सुंदर, बहुत बढ़िया दिलीप भाई, आपके चैनल के नाम ही है मोर मितान। सही में आपके अंदर एक मित्रता के भाव है और आप अपन चैनल के माध्यम से जो इतना कलाकार मन ला खोज खोज के, खोज खोज के कतका उपयोगी है, कतका अनुपयोगी है, कतका वह उचित है, कतका अनुचित है, ये तो बाद के सोचे के विषय है। लेकिन आप मेहनत करके कलाकार मन ला खोज खोज के आप अपन चैनल में जगह देता हो, बहुत बहुत धन्यवाद है आप ला। और मैं यही सब कलाकार मन ला, अपन संगवारी मन ला कहिहौं कि हमर छत्तीसगढ़ ला बचाना है, गीत संगीत के माध्यम से जोन गीत परोसत हन, ओला बचा लो भाई हो, नहीं तो हमर मन के गीत संगीत ह कहीं ना कहीं लुप्त हो जाही। अरे, जब जनता ही नहीं सुनही, तो हम कतको बड़ा कलाकार बने रहिबो, तो का बात करे जाही? घर के भीतरी में थोड़े गाबो गा, तो बाहिर में तो गायत ले परथे, तो बाहिर में गाना है तो थोड़कन ऊंचाई देवा एला, अच्छा ऊंचा बना करके एला परोसे के कोशिश करी, नहीं तो इहू डूबही, ओकर साथ हमू, हम तो डूबे हैं सनम, तुमको भी ले डूबेंगे, जैसे वाला स्थिति आ जाही। एकर सेती एला बचाना बहुत जरूरी है। बहुत अच्छा लागे दिलीप भाई आपके साथ, और मोर मितान ला बहुत हार्दिक शुभकामना है कि सदैव ऐसे ही सचमुच में आप मोर मितान हो। आप भेंट होए हो तो ऐसे लगथे कि काकर मितान है तो मोर मितान है। तो आपके मधुर संबंध और आपकी इतना अच्छा प्रस्तुति के माध्यम से हमला जो पेश करवात हो, ओकर लिए आप ला बहुत बहुत धन्यवाद है। सर, आखिरी में शायराना अंदाज में जो बोले हो, हाँ। मैं चाहत रहे हूँ कि एक ठो शायरी हो जाते, हाँ। फिर लास्ट करते। नहीं, बिल्कुल, जिंदगी के बस यही आधार है वैसे मैं तो अब शायरी ला जब जैसा परिस्थिति रथे, ओकर अनुसार पेश करथन। तो मैं तो केवल किहूँ कि हृदय की मूक वीणा ने यहाँ झंकार पाया है, संजोना है कठिन उसको कितना प्यार है पाया, हमारे साथ डोलेगी तुम्हारे प्यार की छाया, तुम्हारे प्यार की छाया। बहुत बहुत धन्य हो मोर मितान, मोर संगवारी भाई दिलीप, आप ला बहुत बहुत धन्यवाद है। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद सर, जो आप मन कीमती समय निकाल के हमर जैसे जो है छोटे से चैनल ला जो है आप मन ह समय देहो, खाली आप मन के घलो बहुत बहुत धन्यवाद। नहीं, आप छत्तीसगढ़ के लिए इतना ऊपर उठ के सोच विचार करके, मेहनत करके, कलाकार के माध्यम से, ये चैनल ना होय, यह कलाकार मन ला छत्तीसगढ़ के संस्कृति से परिचय करवात हो, जो छूटे छूटे, रूठे रूठे, डूबे डूबे, टूटे टूटे, ऐसे कलाकार ला सामने लाना बहुत जरूरी है। अउ ओकर लिए आप इतना बड़ा बीड़ा उठाए हो, भगवान आप ला सफलता प्रदान करे, अउ एला हमेशा जारी रखो, और कुछ काम होही तो हम आपके लिए खड़े हैं, दिलीप भाई। धन्यवाद सर। तो संगवारी हो, ये दिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के धरोहर वरिष्ठ लोक गायक माधव चंद्राकर जी, जिखर सन हमन गोठ बात करे हन, इखर मन के बारे में जाने बर मिलिस आज के इंटरव्यू में। आप मन ला भी जो है हमर ये इंटरव्यू कैसे लगिस, जरूर कमेंट करके बताओ संगवारी हो। मिलथन अउ हमर छत्तीसगढ़ के अन्य कलाकार के संग। आप मन ह देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।